बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। सत्यनाम की जय हो। सत्यनाम हे सार गुरु मोर सब घट रहे समाय। सत्यनाम मुखी भाखिए कोटि पाप कट जाय। सत से धरती खड़े, सत से खड़े आकाश। सत से सृष्टि उपजे, कहि गए घासीदास। तो भैया, हो। माता अमरावती रहे तउन वहू बालक ले सुंदर भोजन खिलाए हवे भाई। आया जी। भोजन खिलाए के बाद में कथे कि मैया धन्य हे दाई, धन्य हे। आज तैं मोर आत्मा ला शांति करे दाई, मैं तोरो एक दिन आत्मा ला शांति करहूँ कथे। हो जी। तो बेटा, हाँ। मोर आत्मा ला कइसे शांति करबे गा? कइसे करबे गा? मोर कोख में तैं बेटा बन के आबे, अइसे करके माता अमरावती सतखोजी बालक ला कहत हवे। कहत हवे भैया। तो कथे दाई, मैं तोर कोख में जरूर बेटा बन के आहूँ। सुन ले मैया कहना ला मानो, कहना बचन आज मानो हमार, मुगमनार ना बोलन लागे। हाँ, कहना बचन देता मानो आज अमरावती नहा बोलन लागे। ए सतखोजी बालक हा भैया अमरावती ला कहत आज, तोरे कोरा में बेटा खेलाहूँ। तोरे कोरा में बेटा आज मैं हा जनम आज धर के आहूँ। ये अइसे माता दोनों बेटा के संवाद अउ चलत हे आज, वही डोंगरी के भीतरी में भैया। ये महंगू बाबा आज देखे आज, महंगू बाबा जब देखन लागे। आवत का बात ल सुन के भैया सतखोजी ये बालक आज अंतर ध्यान होवन लागे। आय अमरावती जब कहय आज मन मन में वा सोचन लागे। ये मोरे पति देव गारी देही खेते खारे अउ गए हैं आज, ओकर बासी मैं धुला देवा। आ बालक ला मैं खवावं आज, माता अमरावती न कहन लागे। माता अमरावती न घर वापस गिरौदपुरी में आवय, पानी पसिया ला धर के जावय। हाँ, डोंगरे आहो खार में आज मामो बाबा गावत हावय। ए पति देवे मोला देरी होगे गारी झन देहवा, एक झन संत ला भोजन कराहा। आ पानी पसिया पियाए हया, एक झन संत ला भोजन कराए। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो अमरौतिन कथे के महंगू बबा ला, आज पति देव तोर बर भोजन लात रहेंव, तले एक झन संत मिल गे, बालक मिल गे, ओला मैं करा देंव। खवा देंव कहत गा। खवाए के बाद में मैं ह अउ भोजन ले बर घर गे रहेंव पति देव, मोला आवत ला देरी हो गे। देरी हो गे कहत हे। तो गुस्सा तो नहीं होवत हो पति देव? हाँ। नाराज नहीं होवत हो ना? हाँ। तो वहू तो बाबा महंगू दास ह संत हे भैया। या, या जी। माता अमरौतिन के बात ला सुन करके कुछ नहीं बोला हे। नहीं बोलत हे। का होइस हे अमरौतिन, तैं संत ला भोजन करा दे, वही तो हमर मन के काम हवय। काम हरे। अइसे कहि के चल अमरौतिन, वो पानी पस्या लिए रहे तेला खा के घर आ गे भैया। हौ। घर आए के बाद में भैया सुंदर कुछ समय बीत गे, वही दिन बीत गे, वही रात बीत गे। अपन दोनों बालक ला लेकर के अपन घर में रह रहा है, रह रहा है। तो एक समय के बात भैया, हो। तो वही बालक हा फिर बिसंभर गोर घर आके निवास कर लिस कहत हवय। कहत हे। तो बिसंभर गोर घर आके वही बालक रहे तउन सतखोजी हा सुंदर रहत हवय घर में ओकर भैया। या, या जी। जब से सतखोजी बालक आए हवय ना, हो। तो ओकर चार पांच ठो ढाबा रहा। हाँ। मन खाली खाली हो गे रहा, धान तहू भर गे कथे। तहू छलकत हे। सत में कतका ताकत हवय भाई। भारी ताकत हे पंडित। सत हा आगी मा जरे नहीं, सत ला ताहू न खाय। सत ला अस्त्र शस्त्र काटे नहीं, सत नाम हे सारे। सारे। तो भैया, हो। आगी में जलाबे सत ला तो वो जले नहीं। नहीं जलेगा। पानी में बहाबे तो सत ला पानी में बहे नहीं ना, अस्त्र शस्त्र में कटाए नहीं। हो। तो भैया, हाँ जी। जब देखिस बिसंभर गोड़ हे तो कथे कि बेटा आज मोर घर में रह जते, हमर मन के पालन पोषण कर देते बेटा। हाँ जी। अइसे कहत हे का? हो। का होय पिताजी, तोर घर में मैं रह जाहूँ। हाँ। तो वो तरफ बिसंभर गोड़ में अपन जीवन व्यतीत करत रहे सतखोजी बालक हा। हाँ। ये तरफ माता अमरौतिन के घर में वही रात में भैया सब जतका ओकर धन बइला सब जतका रिहिस लक्ष्मी पैसा वही सब नाश हो गे कथे मोर भैया। नाश हो गे। तो वही सतनाम पिता रहे तो ओकर धन बइला सब ला हर लिस कथे गा। हो जी। अब खाए बर एक ठन दाना नहीं, दाना नहीं। पोटोर पोटोर भूख मरत हवय। हाँ। तो माता अमरावती बाबा महंगू दास गुने ला लग गे। या जी। धन्य हे पिता, आज तैं हा मोर जतका रुपया पैसा धन दोगानी लक्ष्मी धान पान रिहिस तेला कहाँ ले गे? कहाँ ले गे? तोर खेल तोरे खेले, अइसे करके महंगू दास बबा ह कथे। हाँ। अब ये तरफ ओकर लइका मन ह बासी दे दाई, बासी दे दाई कहत हवय गा। रोवत हे। तो वो तरफ बिसंबर गोड़ रहे घर, हाँ। तो खेत गे रहे भाई। ये आया जी। नांगर जोते बर खेत गे रहे भैया। हाँ। अउ घर में गोड़िन माता घलो नइ हे, ना बिसंबर गोड़ नइ हे। या जी। वो सतखोजी बालक रहे तन ओकर घर में हवय कथे। हाँ। तो माँ, माँ हमला बासी दे दे दाई, अइसे करके ननकू मनकू कथे बाबा, हाँ। महंगू दास ला, हाँ जी। माता अमरावती ला, तो हाँ। कहाँ के मैं हा बासी भात लानव बेटा, आज मोर घर में दाना नइ हे। दाना मैं पानी को जगह ला उधारी बाढ़ी ले लहूँ तो मैं काली बर काला दे दूँ, अइसे करके माता अमरावती कथे। रोवत हे भैया। हो। रोते रोते वही बिसंबर गोड़ घर में माता अमरावती जात हवे जी। जावत हे। जाके बेटा कोनो नइ हे घर में का कथे। दूनों बालक ल धर के माता अमरावती तो सतखोजी बालक हे तो भूखे ला भोजन देना, प्यासे ला पानी दे, ओकर काम हरे भैया। काम हरे। जे मनुष्य ह भूखे ले भोजन दे दिस, प्यासा ला पानी दे दिस, जौन राही रस्ता ला भुलाए हवय, भटकत हवय, ओला रस्ता बता दिस। वो ह बहुत महापुण्य के काम हवय कथे। सही बात हे पंडित। तो भैया, हो। वही घर में जाथे तो कथे, "माता, मैं हा तोर लइका मन ला बासी देवत हंव दाई, खवा देबे," कथे। हाँ। तो वही करा भैया, बटकी में निकाल के बासी दे दिस गा लइका मन ला। हाँ। तो लइका मन के कतेक भूख गा। हाँ। आधा बटकी बासी दे रहे तो आधा ला खइस लइका मन हा। हाँ। अउ आधा बचे रहे तेला कथे, "मैया, वही में मैं अउ तोर बर बासी लेके लावत हंव," अइसे करके सतखोजी बालक हाँ। वही अमरौतिन माता ल दे दिस कहत हे। दे दिस भैया। जब अमरौतिन माता ल दे दिस गा, हाँ। तो का कहत हे? का कहत हे गा? आजा बाबा, आजा गुरु, आजा बाबा, आजा गुरु। ये आजा बाबा, आजा बाबा, आजा गुरु, आजा गुरु। आजा बाबा, आजा गुरु, आजा बाबा, आजा गुरु। हाँ, आजा बाबा, आजा बाबा, आजा गुरु, आजा गुरु। ए मोरे गरीब के लाज बाबा, मोरे गरीब के लाज बाबा, आके तैं हा बचाना। ए आजा बाबा, आजा बाबा, आजा गुरु, आजा गुरु। आजा बाबा, आजा गुरु, आजा बाबा, आजा गुरु। आजा बाबा, आजा बाबा, आजा गुरु, आजा गुरु। मोरे घर में एको दाना नइ हे बाबा, मोरे घर में काहीं नइ हे गा। हाँ, मोरे घर में एको दाना नइ हे बाबा, मोरे घर में काहीं नइ हे गा। मोरो घर में काहीं नइ हे गा, मोरो घर में काहीं नइ हे गा। ए मोरे घर में तैं हा आजा बाबा, मोरे अउ दरस देखा दे गा, मोला अउ दरस देखा दे ना। दिखा दे गा, आके दरस दिखा दे गा। तोरे पइया ला मैं पड़त हंव बाबा, तोरे पइया ला मैं पड़त हंव बाबा, चरण धोवा देतेंव। आजा बाबा, आजा बाबा, आजा गुरु, आजा गुरु। आजा बाबा, आजा बाबा, ओ आजा। हाँ। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो भैया, हाँ। ओतकी समय में जब माता अमरौतिन बटकी ला धोवत रहय, ओतकी बेर गोड़िन माता आ जथे गा। हाँ। गोड़िन माता आए के बाद में का कथे, "एती मोर घर ह छुआ होगे बेटा, आज सतनाम बिहन के जात हवय, तेला मोर घर में घुसा के ओला बासी खवा के बासी खवा दे। मोर घर ह अछूत होगे," कथे। हाँ। तो कथे, "मैया, हाँ। का के छुआ हवय? सब तो एक बराबर हे, सब तो एक समान हवय दाई। एक समान हे। मनुष्य मनुष्य सब एक समान हे, तोला का के भरम छाय हवय?" काय के भरम छाय हे? अइसे भैया। हो। सतखोजी बालक बोलत हे। हाँ। तो बहुत बालक ल खींचथे। तब ले बेटा मैं तोर घर में तोला रखे रहेंव, मोर घर के कार्यभार ल तोला सौंपे रहेंव बेटा, तैं ये अछूतहीन जात ला बासी दे के मोर घर के पूरा बर्बाद कर दे कथे। बर्बाद कर दे, गलत काम कर दे कहाथे। तो भैया, हाँ। जब वही रात के अब गोड़िन माता आगे, गोड़ी आगे तो गोड़ ला बताथे, देख तो वही सतनामहीन पारा के एक झन अमरावतीन कथे, ओला बासी दे के ऐसे करिस कथे। हाँ जी। जम्मो घर दुआर ह अछूत पर गे। हो। ऐसे कहाथे गोड़िन कहाथे। तो उही करा माता अमरावती अपन घर में चल देवय। अपन दोनों बालक ला ननकू मनकू ला लेकर के भैया। लेके जी, हो जी। तो वही रात के समय हो। ओकर घर में हाँ। जतका धन जन सब ला हरे रहय गा। हाँ। रुपया पैसा वो सब घर में जैसे के तैसे होगे कथे। ए आया ये। देखा तो सत के महिमा महान हवय ए भाई। भाई। सत के महिमा के पार ले कोई नहीं पा सके कथे भाई। हो जी। तो भैया, ए तरफ माता अमरावती भोजन वोजन बना के अपन पति ले भोजन खिला के हाँ। सुंदर घर में अपन खटिया में आराम करत हवय, अंगना में आराम करत हवय गा। ये आया जी। जब वही रात हा बीत जावे 12 बजे के समय में भैया, ये आया जी। माता अमरावती ले सपना देथे सतखोजी बालक ह दाई। हो। दाई, तैं तैयार होके रे रह, तोर अचरा ला फैला के रख ले मैया, मैं तोला सुंदर प्रसाद देवत हंव कथे। हो। अच्छा, मोला तैं प्रसाद देबे। मैं सतखोजी बालक आए हंव माता अमरावती, मैं आमा चानी के तोला प्रसाद देवत हंव दाई। आया जी। आज तोर कोख में मैं बेटा जनम लेके आहूं माता अमरावती, तैं तो सत्यवती नारी हवस। जय हो, जय हो। ऐसे सतखोजी बालक सपना देथे भैया। हो। तो बाबा महंगू दास घलो वही सपना ल सुनिस, वहू ल सपना दिस, हे महंगू बाबा, हाँ। तोर घर में मैं बालक बन के जन्म लेके आहूं, ऐसे करके गा। हव गा। तो माता अमरावती कथे कि सुनत हव हो, हो। सुनत हव, एक ठन बात हे, मैं सपना में सपनाए हंव। का बात हे? सपना में सपनाए हंव, सतखोजी बालक रहे तन मोला सपना दे हवय। मैं तोरे आंचल ला फैला के रख, मैं प्रसाद देवत हंव, दाई तेला झोंक लेवव कथे। झोंक लेवव। तो भैया वही दिन से हाँ। माता अमरावती गर्भवास हो जथे गा। आया जी। जब से बाबा गुरु घासीदास के नाम से माता अमरावती के कोख में पैदा लेवत हे, जन्म होवत हे भैया। आया जी। तब से जंगल झाड़ी, डोंगरी झाड़ी में सब में जब जगह सतनाम सतनाम करके डंका परत हवय। परत हवय। तो वहाँ जे रुख हा कभू फले नहीं, फूले नहीं, वहू हा फरे फूले ले धर लिस धर लिस कहाथे। ठुठुआ पेड़ में फूल आय ल धर लिस कहाथे। अउ जे हर कऊ निर्वंशी रिहिसे, जेकर कोख में पुत्र पुत्री नइस, वहू ला होगे कथे भैया। वहू ला होगे। एके महीना होगे बाबा, दुए महीना होगे, माता अमरावती ला छइहां लगे। हाँ, एके महीना होगे भाई, एके महीना होगे, माता अमरावती ला एके महीना होगे। एक महीना होगे बाबा, दुए महीना होगे, माता अमरावती ला छइहां लगे। एके महीना होगे दाई, दुए महीना होगे, माता अमरावती ला दुए महीना होगे। ए माता अमरावती ला छइहां लगे हे, माता अमरावती ला छइहां लगे। ए माता अमरावती ला छइहां म दे, माता अमरावती ला छइहां म दे। ए माता अमरावती ना गर्भवती होगे, माता अमरावती ना गर्भवती होगे। ए माता अमरावती ना गर्भवती होगे, माता अमरावती ना गर्भवती होगे। एक महीना बीत गे बर दुए महीना होगे, तीन कर छइहां मैया ला लगे हे। हाँ, एके महीना होगे दाई, दुए महीना होगे, माता अमरौतिन ला दुए महीना होगे। एक महीना होगे भैया, दुए महीना होगे, तीन महीना के दाई छाय लगे। एके महीना होगे दाई, दुए महीना होगे, माता अमरौतिन ला छह महीना होगे। चार महीना के दाई छइहां लगे हे, पाँच महीना के दाई छइहां लगे हे। हाँ, चार महीना के दाई छइहां मा होगे, पाँच महीना होगे माता अमरौतिन। चार महीना दाई, पाँच महीना, छह महीना, ये सात महीना होगे। हाँ, छह महीना होगे दाई, छह महीना होगे, माता अमरौतिन ला सात महीना होगे। सात महीना होगे दाई, आठ महीना होगे, नौ महीना के छाय लगे। छह महीना होगे दाई, छह महीना होगे, माता अमरौतिन ला सात महीना होगे। माता अमरौतिन ला छइहां लगे, माता अमरौतिन ला छइहां लगे। माता अमरौतिन ला छइहां, छह महीना होगे दाई, छह महीना होगे। बोले परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। सतनाम की जय। तो भैया, हाँ। माता अमरौतिन ले 10 महीना होगे गा। हाँ। 10 महीना के बाद प्रसव के पीरा चालू हो जाथे। चालू होगे। तो ये आकाश में फूल की वर्षा होथे, सब देवता मन कथे, आज माता अमरौतिन के सतपुरुष के अवतार ओकर कोख में बालक जन्म लेके आवत जन्म लेके आवत हे। तो ओकर घर में घंटा घूमर मृदंग झांझ बजत हे भैया। हाँ। माता अमरौतिन प्रसव के पीरा में कथे, हे बबा, हे पति देव, हाँ जी। जावा, मोर प्रसव के पीरा बढ़त हवय पति देव, सोइन ला बला के ले लावा। अइसे माता अमरौतिन बाबा महंगूदास ला कहत हे। कहत हे गा। तो महंगूदास बाबा कथे, अमरौतिन, हाँ। मैं रात दिन काम करत रथंव, तोला मैं बार बार काबर जगात रथस अमरौतिन? मोला काम धाम में मोर नींद पर जथे, मोला काबर जगाथस? काबर जगावत हस, हलाकान करत हस, कहाथे। सोए रथंव तेला, मोला डिस्टर्ब करत रथस अमरौतिन। हाँ। अउ मोला जगावत रथस। अइसे कहि कहि के भैया, हाँ। 4 बजे पहाती की रात के बेरा हो गे। या, या जी। घर में ओकर अंजोर हो जथे, अपने अपन अउ अपने अपन झांझ मृदंग घंटा ध्वनि बाजत हवय। बाजत हवय। तो भैया, हाँ। माता अमरौतिन के बात ल सुन के आखिरी में बाबा महंगूदास उठ के सोइन माता ला बुला के ला लेथे गा। ला लेथे। सोइन माता जब आथे भैया, तो महंगू के घर में बालक पैदा होगे। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। सत्यनाम की जय।